नमस्ते शरण्ये शिवे सानुकंपे, नमस्ते जगद्व्यापिके विश्वरूपे, नमस्ते जगद्वन्द्या पादारविन्दे, नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे, नमस्ते जगच्चिन्त्यमान स्वरूपे, नमस्ते महायोगिनि ज्ञान रूपे, नमस्ते सदानंद नंद स्वरूपे, नमस्ते जगत्तारिणि त्राहि दुर्गे। রাগে গনগনে হয়ে যে মেয়েটি ত্রিশূল ধরেছে অন্যায় অশুভ সব ধ্বংস করে দিতে, এ অতিরা তার সিথি রাঙিও না সতীন সিঁদুরে। এক এক করে যাকে অস্ত্র দীক্ষা দিয়েছে পুরুষ, মহারণে প্রস্তুত সেই মানবীর মন খুব দৃঢ়। আগমনী অশ্রু গানে সেই মন নরম করো না। দেবীর পূজায় তুমি এলে বেলে ফুটো জগন্নাথ, নেহাতে অসুচি তুমি পৈতেহীন সাধারণ মেয়ে, তবুও বিশ্বাস এত মন্ত্রতন্ত্রে মাটির প্রতীকে। ভেঙে ফেলো ওই ঘট যা তোমাকে ঘট বানিয়েছে। উপবিত নামধারী সুতো আর কতদিন তোমাকে শাসন করে না মানুষ বানিয়ে রাখবে। ওই বীর মেয়েটির হাত ধরে বাড়ি নিয়ে এসো, বাহু থেকে শক্তি নাও, অস্ত্র থেকে রণবিদ্যা নাও, দুর্গাকে বাঁচাও ওই পুরুতন্ত্রের হাত থেকে, বরং নিজেই তুমি হয়ে ওঠো অসুর দলনী। मधुकैटव विध्वंसी विधात्री वरदे नमः, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि, महिषासुरनिर्णाशि भक्तानां सुखदे नमः, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जय। अचिन्त्य रूप चरिते सर्वशत्रु विनाशिनी, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि, न तेभ्य सर्वदा भक्ता चापर्णे दुरितापहे, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। सावध्यो भक्ति पूर्वं त्वं चण्डिके व्यभिनाशिनी, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि। चण्डिके सततं युद्धे जयन्ती पापनाशिनी, रूपं देहि जयं देहि